चौधरी हमें जरी गुंजार चौधरी फिर सामने ले बच्ची सुराज आ गया राज मेरा सो जा हाँ फिर और बैठ जाऊँगा हाय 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 जी बाबर सुराज से मेहमानी हाय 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 चौधरी सरबज जाट से मेहमानी जिला जंग बाबा जी रोहित सिंह जी तो जग गया हूँ आओ जी आओ चौधरी आमिर सरदार सरा जागे मेरा सोना सरा साहब साईं आए बैठे थोड़ा दिया जाग आया आया जीता आया फिर और बढ़िया आया जीता है चौधरी मामा भूता मेरे साथ तीन चार के जिला शेखों पूरा मेरवानी अलग अलग जिला बुद्धि सिद्धि तरह तेरे को शंगी डाल दिया जो बात आ रहा है दिया नूनरी तेरा बाला हाँ ठीक है चौधरी हमें जल्दी गुजर चौधरी सुलेमानी चला रहा बाबा जिंदाबाद हाँ तो ये देखिए जी जोरदार तालियां जी साढ़े अलग का पोजीशन का ही नहीं चिया लोग वाह बटी बा आमे आमे सराह आमे आमे वालोना बाबा जिंदाबाद माशाल्लाह सरदार बल अफसर खान वालों से भाई बाबू से भी याद फरमा रहे हैं मुन्नी बारा बोए चौधरी जी शाह बची बात समय बार ताली जंजाल वाह बची वाह वाह बची वाह आया चौधरी शेरे मान जी मा सरा सैर सरा गया चौधरी जी शाह हाय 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 आया आया सर आया बिस्मिल्लाह करा मगर अरिया सब जागो जी बाल बड़ा कीमती चौधरी सुलेमान चीमा सरा हाँ मेरी कौन थी मेरा बंदा गाड़ी में बाल बाली बाल लेकर चल चलेगा आ मेरा सोना जाग जाग सरा जा हाय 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 बाल बत्ती बस समय बाल गाड़ी में बाल जी मेजर लियाकत साहब अफीसर बाग आर्मी मेहरबानी खुश होगी जाग रहे हो डॉक्टर अब्दुल रहमान साहब वाली बाल ग्राउंड अमद खुश होगी जाग रहे हो शाबाश सराज साहब जिंदाबाद असगर अली साहब अफीसर पंजाब पुलिस अल्लाह ताला जनाब की जिंदगी दराज करें नहीं अहमद रजा गाजू साहब इधर को सलाम अलैकुम जी आमे आमे चीमा आमे चौधरी मकास अदर भी की चीमा शानदार छक्का भाई मेरा शायर चलिए कोकर से मेहरबानी वाह बटी वाह बटी वाह आ जा सरा आ जा चीमा साहब जिंदाबाद माशाल्लाह अजी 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 है शादी जी आओ जी आओ चौधरी सुलेमान चीमा अमरी शराज सरा चौधरी जी शान लूना बाबा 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 आजी साहब कमीज हो सके इस गेम के बाद फौरन दूसरी गेम हो सी कोई बंदा
ਇਨਾਉਂਡ ਦੇਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਨੇ ਕਰੇ ਜੀ। ਠੀਕ ਹੋ ਗਏ ਕਾਮਿਲ ਹੋ ਸੀ ਤੇ ਆਪਣੀ ਅਜੇਬਾਂ ਦਾ ਖਾਸ ਖਿਆਲ ਜੀ। ਚੌਧਰੀ ਵਿਕਾਸ ਹੈਦਰ ਵਿੱਕੀ ਜੀ ਮੈਂ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਵੈਰੀ ਗੁੱਡ ਆਇਆ ਜੀ ਨਾ ਹੈ ਆ ਜਾ ਸਰਾ ਲਿਆ ਚੌਧਰੀ ਹਮੇ ਦਰੀ ਗੁੰਜਾ ਚੌਧਰੀ ਫਿਰ ਸਾਰੇ ਲੈ ਬੱਤੀ ਬੱਤੀ ਵਾਸਤੇ ਲੈ ਬਹੁਤ ਤਾਰੀ ਹੋ ਗਈ ਚੌਧਰੀ ਨਜਰਲ ਸਿੰਘ ਮਿਹਰਬਾਨੀ ਚੌਧਰੀ ਬਾਬਰ ਸ਼ੇਰ ਚੌਧਰੀ ਜਮਾਨੋ ਦਾ ਬਦਲਾ ਲਾ ਸਾਹਿਬ ਅਗਲੇ ਚੱਲਿਓ ਆਓ ਜੀ ਆਓ ਸਰਾ ਸਾਹਿਬ ਬੱਤੀ ਦੇ ਸਿਟੇਲ ਵੇਖਦੇ ਹੈ ਆਇਆ ਬੱਤੀ ਹੈ ਆ ਜਾ ਚੀਮਾ ਆ ਜਾ ਬਿਸਮਿਲਲਾ ਕਰਾ ਚੀਮਾ ਸਾਹਿਬ ਵੈਰੀ ਗੁੱਡ ਸਰਾ ਲਿਆ ਸਰਾ ਲਿਆ ਮੈਂ ਆਪ ਦਾ ਬਾਦ ਆ ਲਿਆ ਬਾਦ ਦਾ ਬਈਆ ਹਾਏ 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 ਲਾ ਸਰਾ ਦਾ ਸਤਵਾ ਬੈ ਜਾ ਆਪਣੀ ਆਈ ਨਾਲ ਬੈ ਜਾ ਕੁਰਸੀ ਅਗੇ ਨਸ਼ਰੀ ਇਸ ਦੇ ਅੰਦਰ ਸਭ ਰੱਖ ਹੋਣਾ ਚੌਧਰੀ ਮੁਹੰਮਦ ਅਸ਼ਰਫ ਮਹਾਰ ਸਾਹਿਬ ਮਿਹਰਬਾਨੀ ਚੌਧਰੀ ਅਮੀਰ ਸ਼ਾਹ ਦਾ ਸਲਾਮ ਹਾਂ ਉਸਤਾਦ ਮਦਰ ਇਕਬਾਲ ਬਦੂ ਸਾਹਿਬ ਬਾਬਾ ਬਾਬਾ ਗੁੱਜਰ ਬਾਬਾ ਗੁੱਜਰ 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 ਆ ਗਿਆ ਚੌਧਰੀ ਹਮੇ ਦਲੀ ਗੁੱਜਰ ਆਓ ਜੀ ਆਓ ਗੁੱਜਰ ਵਾਸਤੇ ਦਾਰੀਆਂ ਦਾ ਚੌਧਰੀ ਫੈਸਲ ਬਲੇਰ ਬੱਤੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਚੌਧਰੀ ਹਮੇ ਦਲੀ ਗੁੱਜਰ ਚੀਮਾ ਬਾਈ ਚੀਮਾ ਬਾਈ ਵਾਹ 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 ਚੌਧਰੀ ਦਾ ਸਹੀ ਮਿਲਣਾ ਹੈ ਹੈ ਕੀ ਬਾਤ ਹੈ ਕੀ ਬਾਤ ਹੈ ਜਾਗ ਸਰਾ ਜਾਗ ਆ ਗਿਆ ਆ ਗਿਆ ਸਰਾ ਵਾਸਤੇ ਮੈਦਾਨ ਦਾਰੀ ਹੋ ਜਾ ਚਾਚਾ ਮਮਨ ਬੂਟਾ ਵੀਰ ਸਿੰਘ ਮਿਹਰਬਾਨੀ ਪਿੰਡ ਜਾਮ ਕੇ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਸ਼ੇਖੂਪੁਰਾ ਖੁਸ਼ ਆਮਦੀ ਦੱਗਦੇ ਆ ਕਿਹੜੇ ਤੁਸਾਂ ਬਹਿ ਜਾਣ ਜਾਂ ਬਹਿ ਜਾਓ ਟਿੱਕਿਆ ਅੱਗੇ ਆ ਵਜੇ ਨੇ ਤੁਸਾਂ ਬਾਈ ਅੱਗੇ ਆਓ ਬਾਈ ਬਾਈ ਟਿੱਕਿਆ ਬਾਈ ਜੋ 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 ਜੋ